उद्यापासून काँग्रेस पक्षाचं सगळ्या वरिष्ठ म्हणजे आमदार असतील आजी माजी आमदार खासदार असतील या सगळ्यांचं शिबिर दोन दिवसाचं लोणावळ्यामध्ये आहे आणि या शिबिराच्या निमित्तानं आम्हाला आज जायचं आहे आणि आज योगायोगानं राज्यसभेचा फॉर्म पण भरायचा आहे त्यामुळे सगळ्या आमदारांची उपस्थिती इथूनच आम्ही तिकडे जाणार आहोत यामुळे हे सगळे नियोजित आमची मिटिंग आहे आणि या नियोजित मिटिंगच्या निमित्तानं आम्ही आता या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे बघा माझं अंबरडे अंबरडे आहेत त्यांच्याशी बोलणं झालं त्यांच्या मुलाचं लग्न आहे त्याच्यामुळे ते अनुपस्थित राहणार आहेत मतदानाला ते हजर राहतील जवळकरांचंही माझं बोलणं झालं ते माधुराव आमच्या शिबिरात येणार आहे प्रत्येकांचं व्यक्तिगत कुठल्या कामामुळे ते अनुपस्थित राहतील आहे आणि ते आमचं परवानगी घेऊन राहतात आहे याबाबत काही पत्र अनुपस्थित राहणाऱ्या आमदारांनी आपल्याकडे बिलकुल बिलकुल आम्हाला पत्र दिलेलं आहे त्यांनी आणि माझ्याशी व्यक्तिगत बोलणं पण झालेलं आहे जना हिंदी में जाना चाहेंगे आज काँग्रेस की सिल्फी मीट है कुछ एम एल एस नहीं आ रहे हैं उनके बारे में ऐसा बताया जा रहा है कि उन्होंने कहा है की उनकी व्यक्तिगत कारण नहीं आये थोडा स्पष्ट करा देते हे कॉम मेरी हम सब की आमदारों से मेरी और हमारे सीएलपी नेता बाला साहब थोराज जी की बात हुई है और जैसे अंबर के बारे में बात की है तो उनके घर में उनके बेटे की शादी है और उनने हमसे परमिशन लेके माधवराव जी है नांदेड़ के उनमें भी हमसे परमिशन वो कल शिविर में भी आएंगे तो मूल इशू ऐसा है कि यह अफवाहों का बाजार है कांग्रेस के सभी विधायक यूनाइटेड है और यूनाइटेड रहेगे उसमें कोई दो मत नहीं और मुझे लगता है कि ये जो वातावरण बनाया जा रहा है उसके पीछे का रणनीति ऐसी है कि गवर्नमेंट खुद ट्रैप में आप फंस चुकी है जरांगे पाटिल के विषय में बार बार झूठ बार बार बोलकर जिस तरह से जरांगे पाटिल की आज स्थिति बनी हुई है और उस उस विषय को डाइवर्ट करने के लिए इस तरह का ये खेला और जिस तरह से महाराष्ट्र के किसानों की आत्महत्या बढ़ते जा रही है उसको डाइवर्ट करने के लिए इस तरह का खेला बनाया जा रहा है और मुझे लगता है कि युवाओं में भी बड़ा रोष है आ, उनके नौकरी का आश्वासन देकर उनको बार बार फंसाया जा रहा है महंगाई को वो रोक नहीं सके उसमें भी जनता को उन लोगों ने फंसाया है और इसलिए ऐसे विषय लाकर सरकार जानबूझकर जनता के प्रश्नों को डाइवर्ट करने के लिए ये कोशिश कर रही है कांग्रेस में कोई प्रॉब्लम नहीं और हमारे जो उम्मीदवार हैं चंद्रकांत हांडोरे जी हमारे वोट तो मिलेंगे हमारे शरद पवार गट के भी वोट मिलेंगे उद्धव ठाकरे साहब के गट के भी वोट मिलेंगे हमारे उम्मीदवार को सबसे ज़्यादा वोट और हमारे मित्र पक्ष समाजवादी है कम्युनिस्ट है उनके भी वोट इसमें मिलने वाले हैं तो उनके वोट मिलने से हमारा उम्मीदवार सबसे ज़्यादा वोटों से चुन के आएगा इसलिए चिंता हमको नहीं करना है चिंता उनको करना है जो हमारे बारे में इस तरह की अफवाह उड़ा दी अभी तक सिर्फ कैंडिडेट चुनाव की नौबत शायद नहीं आएगी कहीं कहीं ना होने होने चांसेस देखो हमने तो एक ही उम्मीदवार का फॉर्म भरा है इस बार अगर उनको हिम्मत है तो भरे फॉर्म हर बार तो खेला करते ही है ना हमारे महाराष्ट्र की संस्कृति ये नहीं रही है बीजेपी ने इस संस्कृति को बिगाड़ दिया है, तहीं है। हम लोगों ने समन्वय के साथ जब हम भी सत्ता में थे तो, तो हम समन्वय के साथ हम लोगों ने हमेशा विधान परिषद हो या राज्यसभा हो ये चुनाव हम समन्वय से किया ऐसे इलेक्शन करके हम लोगों ने चुनाव नहीं किए लेकिन भ्रष्टाचार का पैसा बीजेपी के पास से डर दिखा कर जिस तरह से वोटों को बिगाड़ा जाता है वो रणनीति महाराष्ट्र में लाने का काम बीजेपी ने किया है और इसलिए हमारी चिंता नहीं अब उनकी चिंता करने का समय आ गया कोई चिंतित नहीं हंड्रेड परसेंट विधायक कांग्रेस के साथ है आज आपको सब विधायक देखने मिले पंप्रधान नरेंद्र मोदी अभिभाव गोट बैंक जाऊ ना आम महाविकास आघाड़े जे कहीं मत है ते एकदा दिसून जातील ना त्याच्यामुळे आमचा मुद्दा तो नाही आहे महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीच्या आधारावर काँग्रेसने नेहमी आम्ही सत्तेत असताना भाजपच्या त्यावेळेस असं चित्र यायचं तर त्यावेळेसही आम्ही सामोपचाराने या निवडणुका बिनविरोध करायची ही संस्कृती महाराष्ट्रामध्ये होती पण भाजपने भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कमवलेला पैसा आणि एक तानाशा प्रवृत्तीमुळे महाराष्ट्रातलं राजकीय आणि हे सामाजिक जे चित्र होतं ते सगळं बदलवण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आता आम्ही एकच उमेदवार आमचा आहे त्याच्यामुळे हो। त्यांना काय करायचं त्यांनी करावं आम्हाला त्याचं त्याला कोणाला थांबवायचं काही कारण नाही पण आमची मतसंख्या काय महाविकास आघाडीची आणि मी त्यांना पुढे येणारच आहे